इस्लामकोट शहर में साल 1922 ईस्वीअ में मीर खान खोसे जी अॻुवाणीअ में 52 धाड़ेल काई आया ऐं फुड़कियाऊं। उन्हनि में खोसा, राजपूत, म्याणा ऐं कोली हुआ। जन्म के कच्छ जे ॿेले शहर जे आसपास जा हुआ। सुबुह जो इस्लामकोट में अची घिड़िया संदसि सरदार मीर खान खोसो शहर जी चौसोल में खट ते वेठो हो। ॿियनि पे शेर फुरियो ऐं टपड़ खणी अची मीर खान जे अॻियां गॾु कंदा विया। शहर मां के मंगणहार औरतूं वठी आया, जन खे हुकम कयाऊं त गीत ॻायो। उन्हनि डप मंझां गीत ॻाइण शुरू कया। पुलिस सिपाहियुनि मां हिकु मुरीद खान नाले मठेवाल खोसे सवार खबड़ जे वण में लिकी फायर कया, जंहिं करे धाड़ेलनि जा 2 घोड़ा मरी विया। सारो शहर फुरी रवाना थिया। इस्लामकोट शहर में साल 1922 ईस्वीअ में मीर खान खोसे जी अॻुवाणीअ में 52 धाड़ेल काई आया ऐं फुड़कियाऊं। उन्हनि में खोसा, राजपूत, म्याणा ऐं कोली हुआ। जन्म के कच्छ जे ॿेले शहर जे आसपास जा हुआ। सुबुह जो इस्लामकोट में अची घिड़िया संदसि सरदार मीर खान खोसो शहर जी चौसोल में खट ते वेठो हो। ॿियनि पे शेर फुरियो ऐं टपड़ खणी अची मीर खान जे अॻियां गॾु कंदा विया। शहर मां के मंगणहार औरतूं वठी आया, जन खे हुकम कयाऊं त गीत ॻायो। उन्हनि डप मंझां गीत ॻाइण शुरू कया। पुलिस सिपाहियुनि मां हिकु मुरीद खान नाले मठेवाल खोसे सवार खबड़ जे वण में लिकी फायर कया, जंहिं करे धाड़ेलनि जा 2 घोड़ा मरी विया। सारो शहर फुरी रवाना थिया। इस्लामकोट शहर में साल 1922 ईस्वीअ में मीर खान खोसे जी अॻुवाणीअ में 52 धाड़ेल काई आया ऐं फुड़कियाऊं। उन्हनि में खोसा, राजपूत, म्याणा ऐं कोली हुआ। जन्म के कच्छ जे ॿेले शहर जे आसपास जा हुआ। सुबुह जो इस्लामकोट में अची घिड़िया संदसि सरदार मीर खान खोसो शहर जी चौसोल में खट ते वेठो हो। ॿियनि पे शेर फुरियो ऐं टपड़ खणी अची मीर खान जे अॻियां गॾु कंदा विया। शहर मां के मंगणहार औरतूं वठी आया, जन खे हुकम कयाऊं त गीत ॻायो। उन्हनि डप मंझां गीत ॻाइण शुरू कया। पुलिस सिपाहियुनि मां हिकु मुरीद खान नाले मठेवाल खोसे सवार खबड़ जे वण में लिकी फायर कया, जंहिं करे धाड़ेलनि जा 2 घोड़ा मरी विया। सारो शहर फुरी रवाना थिया।